राम राम जी सारा, आप सभी का हमारे चैनल पे स्वागत है। ले भाई, खेत में आएगी, शाम के 7 बजण नै हो रहे हैं, बजे गए होंगे, 7 तै ऊपर भी टेम हो चुका है। और दिन इब्बे खड़्या ही है, वारी छपा है। ले भाई, पंचायत ने फैसला कर दिया हमारा, जमा सही तरीका तै कर दिया एकदम तै दनुआ का। यो किल्ला था मेरे छोटे देवर का, उस तै ऊपरला है दूसरे नंबर आला का, और तीसरा है म्हारा, और ऊपर है मेरा जेठ का। चार भाई हैं ये, चारुआ के नौ हिस्से थे। क्यों भाई, छोटे की उछल होया करदी, छोटे का था रोड तै लगदा, फिर ऊपरला था मेरा देवर का लीला का, यो अप्पल नाम था, और लीला, और फिर विशु के पापा का, और फिर ऊपर मेरा जेठ का, नौ थे भाई। यो किल्ला बेच दिया उसने, मेरी दुरानी ने, वो राम नै प्यारा हो गया, उसके तीन हिस्से हो गए, एक मेरी सासू का बिक गया, दो वो माँ बेटी उनका बिक गया। पहले बताई थी, वो मेरी सासू का नाम का कट्या पाछे 6 कनाल बच गए, 9-9 कनाल आवे थे, 6 कनाल हमने खरीद लिया। ये पंचायत ने फैसला कर दिया, इसमें तो बाजरा भी बो दिया और तो सारे खाली पड़े, क्याहें में बुआरा कोनी हो रहा लग तीनों जगह। और 9-9 कनाल आवे हैं चारों भाइयां का, ये म्हारे होगी दनुआ का फालतू, जीतू का फालतू होगी और म्हारे होगी, मेरा जेठ का वाई 9 कनाल रहेगी, क्योंकि जीतू का 3 कनाल वा मेरी सासू वाली रलगी और म्हारे रलगी वा 6 कनाल। हमने जो मोल ली है, मोल ली है भाई, वा म्हारे रलगी। और ये फैसला करया पंचायत ने, यो जीतू होर आला तो म्हारा है, लग गया, ऊपरला किल्ला म्हारा है। और जो म्हारा पहले था वो तो है ही। वो तो है ही, नहीं तो वो था और यू था म्हारा। क्योंकि यू मोल ले लिया, वो म्हारा था ही। क्योंकि मेरा छोटा देवर था, उसे का किल्ला बिक्या था, छोटे की उछल हो है, रोड का सहारा था। इब जीतू वाला तो म्हारे नाम कर दिया पंचायत ने कल, क्योंकि म्हारे दन्नू लगदे होगे। और जीतू तै ही दे दिया यू पंचायत ने, और जीतू ने और ऊपर मिल जाएगा भाई, क्यों यो पौना किल्ला है, पौना किल्ला यू है और 3 कनाल और है उसकी जीतू की इसमें। इसमें है कड़ा है बेरा नी भाई, जुकर भी करया है नी, म्हारे एड़ा पूरा कर दिया जो भी म्हारा किल्ला था जी। हाँ, ये अगले दन्नू कर दिए इस तरह, 6 कनाल तै अगले। और ये अपना नाप नूप के ना और फीता मार के ना, जितनी उसकी जगह जीतू की लिकड़ेगी, जीतू कानी हो जाएगी, म्हारा होगा पूरा, म्हारा हो जाएगा, क्योंकि म्हारा इकट्ठा हो गया, जीतू का भी नीचे हो गया और ऊपर हो गया, न्यू हो गया भाई। उसमें बाजरा बो दिया, यू खाली पड़्या है और म्हारा आला भी खाली पड़्या है। हमने ठेके पे दे रख्या था, मेरा पित्तसरा का छोरा तई, इब हमें उस पर तो उल्टा ही लेवांगे। यो हो गया भाई, देखांगे इब। सारा की रजामंदी तै होया है, हाँ, वे भी अपने खुश थे, हम भी अपने खुश थे। हाँ। फैसला तै सबका पूछ पाछ के आराम तै करवाया है 1-2 घंटे में। हाँ, पंचायत ने तो सारे बराबर हो है भाई। वह तो हक की बात कहा करे पंचायती तो, देखो मानो ना मानो, इब यो हो गया हमारा इकट्ठा, इब हमें भी खुश हाँ, वह भी खुश है। और रोड के सहारा लेके ना खुश है वह भी, और हमें भी आड़े खुश हाँ लेके ना। वो खरीद्या हो था हमने, खरीद्या रोड आला था। हाँ, सब। पूरा गाम में कवा है, अप्पल का था वो, खरीद्या हो था। नुए रोले पड़े खामखा, ये बैठ के ना भी हो जेर। हाँ। घर में नू कह दे नी, ताऊ यू किल्ला मन्ने दे दे, तू मेरा आला ले ले, तो हूँ भी ले लिया। रोला रबदा था, एक कोनी, कुछ भी कोनी था, बस छोटी सी बात पे बस ये ले, उसने बो दिया, बह दिया, पानी दे दिया बिना ही पूछे, फिर म्हारा भी हो गया, हमने खरीद्या और यो इसने न्यू कर दिया। ये तो देखो भाई, बात होवेंगी, बस इस बात पे न्यू हो गया भाई, उसने बिना पूछे कर दिया। नहीं, म्हारा यू किल्ला यही बोया कर दे, और यो है बोवर, जीतू है बोवर, और दूसरे ने देवा भी कोनी। पहले घर के हैं, फिर बाहर के हैं, पहले घर के बोवेंगे, फिर बाहर के बोवेंगे। इब घर के नु खसिए पाड़ेंगे तो फिर हमें कड़ लग करांगे भाई, इतना तो कोनी उठे, क्योंकि शुरू में हमें अलग होए जद यही बोया कर दे, इसका पापा ही बोया कर दे, ये तो छोटा सा था जमाए देखा। हमें न्यारे होए जद, क्योंकि 20 साल पुरानी बात से भाई, जद तो जमाई यू छोटा ही था, या लाडो तो होई भी कोनी थी जद हमें न्यारे हो गए थे। जद इसका पापा ही न बोया था, ना हमने कोई कुछ लिया ना। और फिर उसके पाछे यो मेरा पित्तसरा का छोरा बोण लग गया। इस पे वो ये जो भी रेट था, जुकर था भाई, थोड़ा था घणा था, वो बंदा हुआ है, जुकर भी सहमति होवे, न्यू होवे। इब हमें ठेका पे कोनी देंदे भाई, म्हारा पे बनेगी तो हमें कर ल्यांगे, और नहीं और किसे ने देवांगे तो और किसे ने दे देंगे। यही है बात भाई, छोटी सी बात है, इतनी बड़ जे है भाई, बैठ के ना भी कर लेनी तो दिखते कोनी होंदी। मैं तो गई थी मेरी सासू धोरे भाई, कल वाला ब्लॉग में बताया ही था, नुए गई थी, मैं कहा कि मैं बड्डी है, शांति हो जे, रो रो जे, बहुत घणी उछाल ली, घणी, इतनी कोनी उछाल। घर में बैठ के ना राजी खुशी गए, बढ़िया तरीके तै गए, जमा आए, अच्छा नाम हो गया, इनका घर नाम हो गया, म्हारा खेत नाम हो गया। इनने घर खरीद लिया, हमने खेत खरीद लिया, उसने बेचना ही था मेरी दुरानी ने, छोटनी ने। नु भी कंफ्यूजन थी किसका किला खरीद्या है, मेरा छोटा देवर का किला खरीद्या है भाई। सबका नु थी किसका किला खरीद्या है, जीतू होर का खरीद्या के जीतू होर का कोनी खरीद्या। मेरा छोटा देवर था, इसका पापा था, छोटा था अप्पल, उसका किला खरीद्या था। उसका 6 कनाल हमने ले लिया, 3 कनाल मेरी सासू का, क्योंकि तीन हिस्से हो जा कर हैं, न्यू खरीद्या था भाई। और ये बाकी है नी, चाचा बोलेंगे भाई, चाचा को थे बोले, मन्ने भी दो बात करनी है। वही नापा तोली करण लग रहे हैं जमीन की, ये सारे हिस्से हो जाएंगे नी बराबर के म्हारे। उसका, मेरा जेठ का तो सही ऊपरला किला, वो बढ़िया कैल दिखाया था, और जीतू का और म्हारा मापा तोली कर रहे हैं। म्हारी मापे है और जीतू की मापे है, जितनी भी जिसकी भी जिस हिसाब तै कैल बंटवारा करया है नी पंचायत ने, उस हिसाब तै मापण लग रहे हैं। बे, हमारा परिवार का जो जमीन का मामला था, वो उलझा हुआ था थोड़ा सा। उसमें महाराज कल पंचायत हुई थी किरमारा गांव में, और उसके तहत महाराज जो फैसला था, उसके तहत हमने सारी चीज के गमे, किले सारे बिल्कुल बांट दिए। वो हमने सही मान्यवर कर लिया सबने। पंचायत का बिल्कुल सही एक नंबर फैसला करया दोनों पक्षां ने, मतलब जीतू ने और दिलबाग ने, ताऊ भतीजे ने, दोनों ने वो फैसला मंजूर कर लिया। सारी पंचायत का हम धन्यवाद करां हां। इसमें हमारा इब कोई आपसरी का वो दुख कोनी रहा, आपसरी में हमारा सही हो गया फैसला। जो उनने कहा वो सर माथा हमारा फैसला हो गया। अब शांतिपूर्वक तरीके से बसांगे, शांतिपूर्वक तरीके से परिवार ने बोझ के रखांगे मेंबर, सही फैसला पर रखांगे हम बच्चे ने सारे ने। और कोई फैसला तो इधर उधर से कोई टसमस नहीं होगा इस फैसला तक। ठीक है, धन्यवाद आपका सब लोगों का, पंचायत का भी हम धन्यवाद करते हैं। पंचायत ने हमारी इज्जत करी है, हमने पंचायत की इज्जत करी है। 8 बज गए भाई, और चाय बना ली मैंने, चाय पी ली। खेत में तै आए, हाँ, खेत में तै आके ना चाय पी आएगा, खेत में पी लो, घरां पी लो आके ना। वाह भाई जी, तो खुशी का ब्याह ब्याह है। ऐसा ब्याह होगा, खुशी खुशी क्या की? खुशी तो मन में बदल गई ना चाचा। मेरे नाम तो खुशी है भाई, मेरा सर की सरदर्दी थी, वो मिट गई। मैं घर में जो कलेश था परिवार में, वो दूर हो गया। मन मुटाव तो हो गया। वो तो थामे ही वो थारा काम रह गया, लेकिन मैं बीच में जिस मामले में था, मैंने पंचायत करी है। मैं परसों 27 तारीख फैसला कोनी होया, कोनी पैमाइश होने दी जीतू ने, तो उसमें टाल होगी। शाम ने मैंने फिर पंचायत में बाग कहने लगे, भाई, चाचा, एक फैसला और कर दे, एक और करके देख लिया थे, वे पंचायत बुला के और देख ले, फैसला हो जी। तो दिलबाग के कहने तो मैं पंचायत बुला ली। पंचायत में दोनों तरफ की बात सुनी, पंचायत की बात सुनी, परिवार की बात सुन के सारा पंचायत इस मुद्दा पहुंची, वे इनका फैसला भी इस तरह होगा। पंचायत ने वो मुद्दा दोनों का टेक दिया, वे उनसे चुन ली इस मुद्दा। उसमें दिलबाग ने आपका और चुन लिया एक साइड में, और एक साइड में फिर आवे जीतू का। दोनों साइड के खुश हो गए, दोनों साइड रसो फसो। पंचायत का हम धन्यवाद करां हां। पंचायत ने हमारा परिवार के बीच में आए के हमारा यो फैसला कर दिया। हम उनकी बात सारे सर माथा रखा, उनकी सदा इज्जत करा पंचायतियां की, जिसने बहुत बढ़िया फैसला करे। बस मैं तो नू कहूँ भाई, हम एक किल्ला लेके पछताए हां नी, परिवार का जमीन ना लियो, बस सारे रिश्ते नाते टूट गए, जमा खत्म हो गए। बस हमें तो इस घर में सीमित हो गए चाचा, थोड़े बहुत भी जल्दी नहीं हुआ, सीमित हो गए। ये भाई थारा में कबाई में मिटना पड़ेगा, ये तो न चलते रह बसंग इतने सबके, ये तू तू मैं मैं होंदी रही, किसकी कोनी, सब राजे रजवाड़े पंचायत यहाँ के हमारे से सबके हर एक के घर में हो सकी के कोनी। तो यो गांव, देश, संसार इतना बड़ा है, सारे एक दूसरे ने कट पे वो आपस में एक दूसरे का टकराव करके न्यारे हुए से। इतना कोनी आखदा चाचा, इतना कोनी आखदा। वो है, किसे कम हो जाए, किसे के ज्यादा हो जाए। एक नो बता दो, कमी बता दो म्हारे में। मैं आज तक इतना बड़ा रहा हूँ, मेरी उम्र 67 साल की होगी। मैंने आज तक कोई पंचायत गांव घर का कह दो, जो बाहर का कह दो, तो किसी पंचायत में जाए तो मैंने कोई गाली दे, मेरा ऊपर कोई उस बात का असर नहीं पड़ता। मेरा तो एक ही काम है, मैं अच्छे काम करूंगा, अच्छी बात कहूंगा, अगले ने सही बात पसंद आवे, ठीक है, आपके लिए मेरा फैसला मानो, ठीक है, नहीं मानो तो मैं मेरा राजी, अगले आपका राजी। पंचायत की फैसला हमेशा ही आदमी ने रखना चाहिए, ताकि पंचायत भी उस दोनों पक्ष ने सराहवा, दोनों पक्ष हमारी बात मान के। नो बताओ चाचा, पंचायत का फैसला सिर माथा है, मान लिया, कोई किमे कोनी बोल्या, ना कोई लुगाई छोरी गई, फिर वो बेदो है कि पंचायत में क्यों बैठी? फिर तो पंचायत में, पंचायत में आके बैठी, मैंने पंचायत में वो बेदो उसी टाइम लिया, बेदो पंचायत में आदमी ऐसे लुगाई उन पे तो खड़ी हो, मेरे कहने तो बेदो उठ के चली गई। इसमें हमारा को वो कौन था, बाप बेदो जितो ना गया है, जद उठ के गई है। दरअसल ये विवाद होने नहीं चाहिए थे, जिस तरह शुरू में सो छोड़या, क्या था, ओए चाचा। छोटो ही अपने इस बात में जो होना तो सही हो गया। बेदो भी तारे थामे बेदो के से या पहला जुआंगे तो लड़ांगे, सबके गल्ला एक दूसरे का मन उठाओ। उसे का घर है चाचा, उसे का घर है, छोरियां का नाम तो चल रहा है, उनका ही है, कदे गलत कया हो उनते ही, कदे नू बताओ, म्हारा गलती बता दे चाचा, एक भी गलती बता दे। बेमतलब का बवंडर फैला लिया उसने, लेने में भी गलत है और सारा साइन करने में भी गलत है, फिर क्यों मन मुटाव होया? बस मन का बहम था, वो पाप था, वो तारा बस यूं मन मुटाव होया के मन का पाप बुझा लियो। आप भी मत नु को बढ़िया रहो परिवार में। मैं के बुझा लूं, मैं के बुझा लूं? एक तरफ तो बुझाओ, फिर दूसरा तरफ भी नोन लग जाए, दूसरा ना तो मैंने एक तरफ तो ताड़ी बजाई और ना ही मैं बुझा सकती। ये लड़ते रहो, झगड़ते रहो, घणा दिल पर लोगे तो अच्छी बात कोनी। दिल पर तो उतारनी पड़ेगी। वे जो होना था, हमारा बुरा दिन था, हमारा बुरा समय था, जो था हमारा टल गया, अच्छी बात होगी। वे हमारी पंचायत में आए के जो फैसला हो गया, मैं सारे सिर माथा रख के, वे हमारे जो बुरे दिन लगे थे, वो सही होगी हमारी। चलो, ये बात म्हारा वाला तो हमने जीतू ते ही दे दिया, हमने जीतू वाला ले लिया, कोई बात नहीं। रोड का सहारा वाला लेना था, उस पर झगड़ा था। कोई बात बेचा वो था, लिया तो था। वो जीतू ने ले लिया, दिलबाग ने ले लिया, था तो बलदेव का। इसमें कोई बात कोनी, पंचायत ने जो फैसला कर दिया, वो भी तम दोनों ने सर माथा कर लिया। बहुत अच्छी बात, मतलब तमने पंचायत की रख दी, अच्छी बात करी। वो तो रह दी, फिर गलती तो कोन थी म्हारी? गलती कोन थी? बिकाऊ तो वही था। हम बिकाऊ ये था, हैं? मैं एप्पल की बून है, जो किल्ला राह का सारा की का थी डिमांड सर्व तो उसकी है, तेरा एप्पल का नाम का था, एप्पल की बून देवर तो वो पंचायत में जब उसके अग्रो की पंचायत ने भी ये कहा था, जाखड़ा ने भी कि भाई यो जो फ्रंट का किल्ला है भाई इसका पीछे ज्यादा लगेगा भाई, इसका किल्ला तो इसका इस करके यो महंगा बिकेगा यो। ये भाई इस किल्ले के उसने अग्रो वाले ने तो ये बात कही थी, पर रोड वाला किल्ले का है, रोड लगा। यो लालच कैल कर गया फिर। हाँ, वो लालच कैल कर गया हैं? भाई, ये लालच ये फिर तो आपका, हमने तो कोनी यो किया। किल्ला किसका का करोड़ों रुपया बिकेगा, बिका हुआ तो किस्मत की बात, बिका यारा, बिका के, मैं जमीन तो इस बात पे ली जो अब जमीन म्हारा काम आवा, खेती बाड़ी काम, खेती बाड़ी की जमीन जब बेचा है तो माड़ी ना बात चाचा, है। न्यू ली थी जमीन है। जमीन न्यू ली थी, बाहर नहीं जाओ जमीन। नहीं, हमें ना कड़ा लेण ना वो था, कदे सोचा ही कोन था। अच्छी बात करी थी हमने, जो ना गाँव की जमीन घर में रख ली, बहुत बढ़िया फैसला करा। मैं तो माड़ा करया था हमने, बिल्कुल बढ़िया करया। घर की जमीन घर में रख ली, और फिर के उत्पना होया? बढ़िया करया, घर की जमीन घर में रह गया। ये तो चलो तू तू मैं मैं होंदी रहा, चलो किसका माँ पेट में पाप था, वो दूर हो गया। जो होना था पंचायत के बीच में फैसला बढ़िया हो गया, अच्छी बात से इसने कायम रखो। आपां तो यही अपनी दुआ। हो गया। हाँ, रसो बसो, आपां तो यही बात कहा, अपने इस तो फालतू और कोई बात कोई नहीं थी, बार बार पंचायत की मानी नहीं, वो तो फैसला ही हो गया बात। मेरा मन मुटाव तो बहुत घणे हो गए, घणे तो उनके राजी हमें मारे। बिल्कुल भाई, यही कईयां गल्लां हो गई रे। बिल्कुल भाई। कईयां गल्लां हो गई। उस पर उकसा रहे थे तले कोई नहीं, धीरे धीरे भी मिटते रहा। कितने उकसा रहे थे। अच्छा, अच्छा, वो नू नू करा था, फैसला होण कोनी दूं। ओड़े चाची का तो इसी खटक रही हुआ बात है, फैसला होण कोनी दूं। नहीं, ना लियो म्हारा इस बात का आगे जिक्र ना करो। वो तो कोई नहीं, फिर नू पीटा था नहीं, वो फैसला कोई बात नहीं, वो पीट के तो आपके पंचायत में भी कितना उछला था। पर रहेगा वो, उसका कर्म उसका दौड़ता, अपना कर्म। पंचायतिया ने भी कह धमकाया वो। तो फिर पंचायत ने कही है, जो भी कही, वह ठीक है, कोई बात कोनी भाई, तू बैठ नहीं चला, हम फैसला, पंचायत का फैसला वो नू करे तो मैं फैसला कोनी होण दूं, उसने तो बाहर रखी है। इब नू बता दे चाचा, इब जीतू का और विशु का एक बात थी इनकी, इनके मन पाड़ दिए। ताऊ की और बेटे की एक बात थी, इनके मन पाड़ दिए। इनने दूसरे ने, दूसरे ने। उसने के मिल्या? म्हारे मन पाड़ दिए, म्हारे घर में आग बाळ दी दूसरे ने। भाई, आपां तो या बात कोनी कहते भी किसने आग बाळी ना, और ना मैं इस बात में आगे इसने वो बढ़ाना चाहता कि भाई किसने करया है, ना तो हमें नाम लियो, ना कुछ और। नाम को लेंदे वो आग बाळी है। किसी ने बाळी है, नाम को लेंदे। बाळी है, इसने बुझा दो, थूक दो इस बात ने, क्यों उसने रेड लगा इनके तो मन कोनी मिला, दोनों भाइयां के मन मिला। मैं तो के बेरा नू कहूंगा भाई, बलदेव वाला का ऑप्शन जो तो बात है, तो हमें मेरे कने क्यों बजाओ भाई, मन भाई नू देख ले भाई, काका दादा से मेरे तो गलत करण लाग रहा है भाई, उसकी बात ने देखो भाई, वो किसकी कराई थे भाई, और सच्चाई का है, गलत करा तो हमने फूट गेड़न की करा, उस बात ने सोच के आगे कदम टेको। वा तो सोच ली चाचा, ई मैं और विशु उस धोरै मेरी सासू धोरै बिक गए, तो बोले हमारा घर हेर लिया, पीसीआर बुलाऊंगी, 102 नंबर पर फोन करूंगी। इस बात नहीं, छोड़ दो इस बात नहीं, इस बात का, मैं इस बात का जिक्र छोड़ दो, जो होना था नहीं, जो हो लिया, उल्टी फिर ये बात उठेगी, कोई फायदा कोनी इस बात का। तो मेरी सासू धोरै जान के भी चोर हो गए। बंद कर दिया अपने। मेरी सासू धोरै जान के भी चोर हो गया। मेरी सासू आत्मा मन तो बिक गयो नहीं, आत्मा मन टाल के दियो बस। मेरी सासू आपको नहीं आड़ा है। कहता हमने को पहला का अवसर में एक दूसरे मन फूट पड़ गई थी, तम टाल के तो कोई जरूरी कोई काम नहीं कर जाना। उस दिन का नू बेरा पटा नहीं, पीसीआर में बुलावे थी। उनका घर जाना है, उनका घर, उनकी आत्मा मानना उस दिन तारा घर आ जाए, तारी आत्मा मन उनके बीच नहीं मानना तो वो उनका घर आ जाए, तामे तारा आ जाए। बस फालतू बातें कोनी। अर ना जमीन धक्के तै ली, ना ऊपर को पड़ के ली, बस पंचायतिया ने कह दिया, घर की इज्जत घर में बचा लो, वा बचा ली। अर या इतनी बुरी मरी म्हारे गेल। कोई बात नहीं, ये घर की इज्जत बचा ली। इज्जत रहेगी, जमा बढ़िया इज्जत रहेगी, हमने बढ़िया घर की इज्जत रहेगी जी। किसे ने कोनी गंदे, फिर गाल कोनी खाई जाओ चाचा। गाल बकाई गाल ना। कौन बकागा? गाल कोनी खाई जाओ। बेमतलब मैं तो गाल देनी ही कोनी आती, ना मैं गाल देऊं। जमा इतनी भुंडी बोला है। इतनी भुंडी बोला, दन्नू भाभी ननदी भी इतनी भुंडी बोला, गाल इतनी भुंडी जमा। मेरी सासू की ओट लेंगे कि मैं बके जाओ, चाहे मेरे सिर में लठ मारो, मारा हमने सारे मारो, तो भी सिर माथे जमा, उसका आगे फिर भी झुकांगे। पंचायत ने जमीन का फैसला कर दिया भाई, हो गया म्हारा फैसला। और आगे तो है नी भाई, म्हारा परिवार की किसे की जमीन बिकाऊ होगी नी। असल तो मैं तो इसी भगवान क्या ना करे किसे की भी बेकार, अपना जगह ही सर सुथरी लागी। अगर फिर किसे की नू भी होगी नी, ले लो, कर लो या जमीन, हमें नी लेवांगे। बहुत दुर्गति हुआ है, बहुत दुर्गति हुआ है। आगे तो है नी, म्हारा सारा परिवार जमीन बेच दियो, हम ए नी लेवांगे। लेवैगा विशु? हाँ, हाँ। कौन लेवै? यो तो इसने भी मना ही करा था, न्यू कहा था उरे लेवां, इसतै अच्छा मोड़ पे हिसार पे ले ल्यां। न्यू तो कहा था, फिर न्यू तो कोनी था कि न्यू न्यू होगी। हाँ, ये तो इतना बवंडर होगा, न्यू तो कोनी बेरा था। इतना चैन, सुख, सब कुछ छिन जेगा। अर ना अच्छे मुंह तै भुंडे मुंह होंगे, न्यू तो कोनी बेरा था। फिर वो बेरा होवर तो फिर न्यू लेवां थोड़े ना रे। जमा अपना तो कोई मतलब ही कोनी। झांकां भी कोनी रे, झांकां भी कोनी रे, न्यू होगा तो। विशु, अगर न्यू ए लेणी पड़ जे तो अपण्या की जमीन ना लिए कदे भी। मैं तो पहले ही कहूँ था आपने, आप ही पहले क्या तो तन्नै बेरा था पहले? न्यू बेरा था मन्नै, और क्या तो ज्योतिषी था तू? बताया कोनी दिया था मन्नै कि ना ले उरे। कहो तो था। कहो तो था। जीतू न्यू बोल्या, मेरा ब्योंत कोनी, मैं तो लेंदा कोनी। और फिर ये थे भी, ये जा रहे थे पंचायत में। बेचण आली की भी रजामंदी थी और म्हारी भी रजामंदी थी, लेण आल्या की भी भाई। इस करके नै वा ले ली थी, घर की घर में रह जेगी मखा, नी तो फिर हम ए नी लेवां तो फिर बाहर के लेवैं, इस करके ले ली और या आफत गल में गई। और ये ज्यादा हम बोलांगे तो दबाव बनावै है, वीडियो डिलीट करावै है। पहले जो कल डाली थी, वा वीडियो डिलीट कर दो, बोल्या डिलीट कर दो। हमनै इब लग करी कोनी, अर ना कर दे। हाँ, क्या तै करवाओ, के गलती है म्हारी? गलती काट दो। जमा सिर तै ऊंचा पाणी हो गया था नी, जद डाली थी वीडियो, और चाचा तै पूछ के डाली थी। इस चीज में डिलीट करने का कुछ है ही कोनी, किसका उसमें बोल रखा है, अपन तो अपनी बात रखी है। हाँ, अपनी बात रखी है, किसी के बारे में बोल्या कोनी। और चाचा तै पूछ के नै कह्या था, यो विशु कहिए बकाया था, दादा हम वीडियो डालां, बहुत हो ली है, बहुत हो ली, हम वीडियो डालां, म्हारा कोई फिर भी कोनी डाली थी, 10 दिन तक कहण लग रहे थे। 25 दिन चल्या यो मामला, 25 दिन, 25 दिन तो हमें चुरक लग भी नी चालण दी, चुरक लग भी। जद म्हारा जमा न्यू होगी नी, जमा आफत आगी, गले में कतोड़े जोगे कोनी रहे, जद पाछे वीडियो डाली थी, नी तो हम वीडियो डालां ही कोनी। और चाचा नै पूछ के ना, चाचा हम वीडियो डालांगे, विशु बोल्या, दादा हम वीडियो डालांगे, म्हारा काम यो ही है, और तो म्हारे गेल्लै है ही कोनी कोई, सारे उन कानी है, म्हारे गेल्लै कोई कोनी है। अर कह म्हारा में गलती काढ दो ना, म्हारा में गलती काढ दे। न्यू कह गलती भी कोनी, किला वो ही लिया था, रोड के सहारा आला लिया था, वो ही सारे कहवैं हैं। पंचायत में भी वो ही कह्या है कि रोड के सहारा आला किला था, वो अदला बदली कर दी भाई, वो राड़ बुझा दी, और तो के, घर की राड़ बुझा दी पंचायत ने। पंचायत तो फैसले करके ही उठ्या करै है, वो उस करके ना, वो जीतू और आला हमने ले लिया, म्हारा आला जो हमने खरीदा था वो जीतू थे, वो खुश हो गया। बस यही थी, उसमें कई जने खुश होए हैं, जो पाछे थे उनका, वो खुश हो गए कि रोड के सहारा आला ले लिया, रोड के सहारा आला ले लिया। ठीक है भाई, तू खुश हो ले, चाहे पहले भी मांग ले, बिना राड़ करे भी मांग ले रो, जद भी आपस में समझौता करके ना, बैठ बतला के ना, जद कर लिया। वो तो न्यू करण का जरूरत ही कोनी थी इतनी, बवंडर करण की जरूरत ही कोनी थी। और इस मैटर नै एड़े खत्म करां भाई हमें, और आगे कोनी बढ़ांदे हमें, बढ़ावां तो जमा ए कोनी। अर किमे और हो गया नी, जमा ए सिर तै ऊंचा पाणी हो गया, और फिर आपां बताए बिना रहां भी कोनी भाई, और के है भी म्हारे पल्ले, यो ही है भी, ये एड़े बात रख सकां हमें तो।